हाँ पुष्पा ठीक कथा कहूल ये गोलाप जमी दिशुची तू याठारू भी ये गोलाप ठारू भी बहुत सुंदर लो पुष्पा किसी भी बुझी पारनी स्पष्ट भाव में कह बुझा पड़ा हम ते बुझा पड़ो आते मुझे बुझाइबी पुष्पा मो बहुत दिन है ते मुझे गोटे कथा कहवा चाहूँगी कहबी तो रूप जौवन रे मु संपूर्ण भाव पागल हो जाइए राज्यर महामंत्री है कि एपरी कहवा तुमको किसी लगुनि भल नुहे महामंत्री पाप पुष्पा तुम्हें मत मना कर नहीं पुष्पा मत थे मात्र तुम करने दिए महामंत्री मोटे हूँ ए राज्यर चाकर स्त्री मोटे यहाँ हूँ शंका मो स्वामी एड़ा भी मो स्वामी हाँ ता कौन है मुझे भी तोर ये यौवनटा को दिन निज उपभोग करने केते दिन हो जगी रही आज मुझे सुवर्ण सुजोगटा पाई आते मो प्रेम भिक्षा मागुची भलरे मानि जा नचेत तोते मु जोर जबरदस्ती भी मु तोते थरे उपभोग करी महामंत्री मुझे लज्जा लगे कथा महामंत्री कि कहे कि सब कहवा शुभा पाएनी मत लज्जा कौन पाई लज्जा लगे बोलो तोते मु तो बुझाई कहूची तू बुझा दरकार थरे मात्र मते थरे मात्र तोर प्रेम भिक्षा दे दे तापरे तू से चाकर स्त्री जमी अच्छु सेमती रही आउ मन रख तोते केते गुड़ाए टंका देवी लो महामंत्री तुमको ये कहवा कथा लज्जा लगुनि ना मो बहुत दिन अपेक्षा करी केबे कहि पारि नथिली कहीं ना मते से सुवर्ण सुजोगटा मिली नथिला आज राजा मते ये राज्य सिंहासन मो हस्तरे समर्पी से राज्य तांकर पुराना बंधु को भेटापी जाइछंती से सुवर्ण सुजोग देखी तोते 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 कहूँ पुष्पा भलरे भलरे तोते कहूँ मो कथारे राजी होई सुना आहे सेनापति मो कही बाजीर सुना है राजा मंत्री कहबा मो कथा गिर पुष्पा तू राजी हो जा घुराए टंका देवी आउ सुंदर देखा
কুকুর হচ্ছু এই রাজা ঘরর আইঠাকিয়া কুকুর চুপ কর মহামন্ত্রী সামান্য চাকরাণী হই মতে তু বড়ি বড়ি কথা কহি যাউছি না তোতে মু ভলরে ভলরে কহুছি বুঝাই ମୋ କଥାରେ ରାଜି ନ ହୋଇ ମତେ କୁକୁରର ସମ୍ମାନ ଦେଉଛୁ ପୁଷ୍ପା ମତେ ତୁ ଚିହ୍ନିନୁ ମୁଁ କେମିତିଆ ଲୋକ ଯାଇକି ମୋ ସ୍ୱାମୀ ପାଖରେ କହୁଛି ତତେ କାହାକୁ କହିବୁ ତୋ ସ୍ୱାମୀକୁ କହିଲେ ମତେ କଣଟା କରିଦେବ ମୋର ମୁଁ ହଉଛି ଏ ରାଜ୍ୟର ମନ୍ତ୍ରୀ ତୋତେ ମୁଁ ଭଲରେ ଭଲରେ ଚାକରାଣୀ ହୋଇ ତୁ ମତେ ବଡ଼ି ବଡ଼ି କଥାଟା କହି ଯାଉଛୁ ଦେଖ ମହାମନ୍ତ୍ରୀ ବାବୁ ଏସବୁ କହିବା ତୁମକୁ ଶୋଭା ପାଏନି ମୁଁ ହଉଛି ଗୋଟିଏ ସାଧାରଣ ଚାକରାଣୀଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ ହଁ ଜାଣିଥିଲୁ ହେଲେ ତୁ ଏତେ ସୁନ୍ଦର ଦିଶୁଛୁ ଯେ ସେ ସୁନ୍ଦରରେ ମୁଁ ମୋହିତ ହୋଇ ତୋତେ ମୁଁ ପ୍ରେମ ମାଗୁଥିଲି ହେଲେ ମୋତେ ଥରେ ମାତ୍ର ତୋର ଉପଭୋଗ କରିବାକୁ ଦେ ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ଧରୁଛି ମହାମନ୍ତ୍ରୀ ମୋ ଯିବାକୁ ଦିଅ ସତରେ ତାକୁ ମୁଁ ଯାହା ମୋର ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଗଲା ଆଜି ବହୁଦିନର ମୋର ଲାଲସା ଆଜି ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଛି ହେଲେ ହେଲେ ଏ ପୁଷ୍ପାକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ଏ ପୁଷ୍ପା ଯାଇ ରାଜା ଆଗରେ କହିବ ମୁଁ ଭୁଲଟା କରିଦେଇଛି ହେଲେ ମୁଁ ଏ ପୁଷ୍ପାକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ଜୀବନରେ ମୋତେ ବହୁତ ବଡ଼ ବିପତ୍ତି ଆସିବ ଏହାକୁ ଜୀବନରେ ମାରିଦେବି ଜୀବନରେ ମାରିଦେଇ ମୁଁ ଏ ରାଜ୍ୟ ପଲଙ୍କରେ ଶୁଆଇ ଦେଇ ଚାଲିଯିବି ମୁଁ ରାଜା ଆସିଲେ ସେ ଯିବେ ପଲଙ୍କ ଉପରେ ତା ମୋ ଦୋଷଟା ରାଜା ଉପରେ ପଡ଼ିବ ଏ ପୁଷ୍ପାକୁ ଜୀବନରେ ଛାଡ଼ିବି ନାହିଁ बरसी गला कुआड़ू झड़ा तो पन माड़ी आसिला दिली मेघा बरसी गला कुआड़ू झड़ा तो पन माड़ी आसिला के धरे हेला अंधार राजवाटी रे राजवाटी रे लागी
ଏ ଏ ମହାଘୋର ପାପ ଦେଖୁଛ ଦେଖୁଛ ଗো ମା ମାଉସୀ ମାନେ ସେ ମନ୍ଦିର ପରବତୀ ରାଜା କହିଥିଲେ ଏକ ଦିନ ରାଜ୍ୟ ଜଗିବା ପାଇଁ ସେ ନିଜ ତାଙ୍କ ଚାକରାଣୀକୁ ବଳାତ୍କାର ପ୍ରେମ କରି ତା ମନସ୍କାମନା ପୁରା ହେଲା ପରେ ପୁଣି सीधा सीधा मर्डर बारे बा ए कलिजुगटा महाघोर कलिजुग ए कलिजुग रे काहाकू विश्वास करी हेबनी रे बापा मामा ना रे बापा मु भी एठिरे रहिबिनी एठिरे रहिथिले मते भी किछि कहिबाकू पर ना ना मु एठी रहिबी ना रे बाबा मु चलिनी